स्वागत हे संगवारी हो। ये चैनल हे तुमन बर, जेन मन अपन छत्तीसगढ़िया माटी, बोली भाखा, रहन सहन, गीत संगीत अउ संस्कार ला दिल से मानत हे। एकर पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर सीजी संगवारी चैनल ला सब्सक्राइब करके घंटी बजा देहा, ताकि हमर हर बात सीधे पहुंच जाए तुन्हर दिल तक। जय जोहार संगवारी हो। आज हमन आप ला सुनाबो एक अद्भुत किस्सा, जब छत्तीसगढ़ के माटी मा सोन गिरिस। का ये बात सच हवय? का सोन असल मा गिरे रहिस या फेर ये सिर्फ अफवाह रहिस? आज के वीडियो मा हमन जानबो ए रहस्यमयी घटना के पीछे के पूरा कहानी, लोक विश्वास अउ वैज्ञानिक सच्चाई। त मोर संग जुड़ जाव सीजी संगवारी म, जिहां हम बताथन हमर कहानी, हमर गर्व। छत्तीसगढ़ के लोककथा म सोन के बखान संगवारी हो। छत्तीसगढ़ के कहानी कहावत म सोन, चांदी अउ धन संपत्ति के बखान हमेशा ले रहिस। बुजुर्ग मन बताथे, अइसन बखत घलो आइस जब सोन बरस गे रहिस। राजा के राज म सोन के फुरकी गिरत रहिस। गांव गांव म ए बात अब्बड़ सुनाई देथे। जइसे सोनवर्षा गांव म बुजुर्ग सियान मन कहिथे कि सोनवर्षा गांव म सोन के वर्षा होइसे करके, ओखरे सेती वो गांव के नाम सोनवर्षा पड़ गे। बुजुर्ग सियान मन अउ अइसनेहे कहानी बताथे, कहिथे, बिरगा म एक बार गड़गड़ाहट के संग सोन कस चमचमात चीज गिरे रहिस। अउ कोरबा म खेत म अचानक चमकदार टुकड़ा मिले रहिस, गांव वाले कहिन, सोन गिर गे। अब सवाल ये उठथे, का सच म सोन गिरिस? कोरबा के घटना, सोन के अफवाह या उल्कापिंड? 2019 के बात आय, कोरबा जिला कटघोरा ब्लॉक के एक गांव म रात के बखत तेज आवाज आइस अउ खेत म एक चमकदार चीज गिरिस। दूसर दिन सब्बो गांव वाला ओही जगह म जुट गे। वो चीज चमकदार, पीयर अउ भारी रहिस। गांव वाले कहिन, ए तो सोन हे, भगवान के किरपा आय। मगर जब प्रशासन के लोग आइन, तब जांच म निकलिस, वो उल्कापिंड के टुकड़ा रहिस, जिहां लोहा, निकल अउ सल्फर मिले रहिस, सोन नई। वैज्ञानिक मन कहिन, येन अंतरिक्ष ले आए मेटल आय, जऊन चमकत हे, फेर सोन नई होय। उल्कापिंड अउ सोन कस दिखत चीज। अब बात करथन उल्कापिंड के। उल्कापिंड वो धातु हे, जऊन अंतरिक्ष ले धरती म गिरत हे। एमा लोहा, निकल, सिलिकॉन रहिथे, कई बेर सोन कस चमकत हे। छत्तीसगढ़ म जइसे बिलासपुर, सरगुजा, बलरामपुर म घलो अइसन घटना मिलिस हे। आकाश ले चमकदार टुकड़ा गिरत हे। लोग कहिथे, सोन गिरे हे, पर बाद म जियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया के जांच म निकलथे, ए पायराइट, फूल्स गोल्ड या आयरन सल्फाइड आय, सोन कस दिखथे, फेर सोन नई होय। लोक विश्वास, सोन के सपना, चमत्कार अउ विश्वास। हमर गांव देहात के लोक विश्वास कहिथे, जिहां सोन गिरत हे, ओ जगह पवित्र माने जाथे। ये भगवान के संकेत आय। कतेक लोग तो माटी म ओही जगह म पूजा पाठ शुरू कर देथे। कोन कोन त ओही माटी ला घर लेके जाथे, भाग्य खुल जाही करके। एक किस्सा हवय, रायगढ़ म एक जगह चमकदार पाउडर गिरिस। लोग ओला देवी के प्रसाद मान के माथा टेके लगिन। इन विश्वास मन म आस्था के गहराई रहिथे, जऊन वैज्ञानिक जांच से हटके हे। आवा वैज्ञानिक दृष्टिकोण ले समझथन काबर सोन नई गिरय। वैज्ञानिक मन कहिथे, सोना, गोल्ड, ओ बहुते भारी अउ दुर्लभ धातु आय। अंतरिक्ष म सोन हावय, फेर ओहा ले गिरना लगभग असंभव हे। अउ धरती म जब कुछ गिरथे, वोहा उल्कापिंड होथे, सोन नई। इसरो अउ जीएसआई के रिपोर्ट कहिथे, भारत म या छत्तीसगढ़ म आज तक कोनो भी प्रमाणित जगह म सोना वर्षा के घटना नई मिलिस। ये बात सही आय कि अंतरिक्ष ले गिरत कुछ चीज चमकत हे, वो सोन कस दिखथे, फेर ओहा असल म सोन नई होय। संगवारी हो, भ्रम के स्थिति पैदा कैसे होइस, वोला जानत हन। जब कोनो चीज चमकत गिरत हे, त आदमी के मन म पहिली बात आथे, ए जरूर सोन हे। काबर? सोन ला हम धन, भाग्य अउ देवी से जोड़ के देखथन। चमकदार चीज म तुरते चमत्कार देखथन, अउ अफवाह म बात हवा कस फैल जाथे। मीडिया, सोशल मीडिया अउ मुंहजबानी, ए सब म कुछु बात ला सच बना देथे। इतिहास म सोन बरसा के किस्सा केवल छत्तीसगढ़ नई। केरल 2001, लाल रंग के पानी गिरिस, लोग कहिन देवता के खून। उत्तर प्रदेश, खेत म पीला धातु गिरिस, सोन कहि के बेचइया निकले। ओडिशा बस्तर बॉर्डर, सोने कस पाउडर गिरिस, फेर जांच म पायराइट निकले। ए घटना मन बताथे, लोग हर जगह चमत्कार देखना चाहत हे। कोई भी चमक ला सोन समझ लेना आम बात आय। तो संगवारी हो, सोन के गिरने के बात छत्तीसगढ़ म कई ठउर ले आए हे, मगर वैज्ञानिक जांच हर बार कहिथे, ये सोन नाई, बल्कि उल्का पिंड, धातु मिश्रण या पायराइट आय। फेर घलो, ए विश्वास हमर संस्कृति के हिस्सा हे। ए कहिनी मन मा लोक भावना, श्रद्धा अउ चमत्कार के गहरा छाया हे। एला सिर्फ भरम कह के खारिज नई कर सकन, ए हमर लोक मन के सच्चाई आय। त संगवारी हो, तुहर का मानना हे, का सच म छत्तीसगढ़ म सोन गिरे रहिस या ए सब भरम अउ आस्था के मिश्रण रहिस? कमेंट म अपन विचार जरूर लिखव, अउ ए वीडियो ला अपन संगवारी संग जरूर बांटव। अइसने मनभावन, शोध आधारित वीडियो ला देखे बर सीजी संगवारी ला सब्सक्राइब करव। सीजी संगवारी, हमर कहानी, हमर गर्व। जय जोहार।